मेरे सारे भाण भाइयां ने, मेरे श्रोता और दर्शकों, दांत निकल गए थे बे। मेरे श्रोता और दर्शकों, फिर लिकड़े हैं। बे सब ने बहुत बहुत प्रणाम, राम राम। अर बे बहू बेटियों, ढेरों आशीर्वाद है। और मेरे बेटो, बच्चों, सुनियो ध्यान तै, आज एक नई बात करेंगे बेटे। ईब के टाइम की नहीं है, पीछे की म्हारे टाइम की नई नहीं है, थारे लिए नई है। सुनो, पर है काम की बेटे, जब मानो तै। देखो, वाए बात फिर है, भाई दादी ताई हर तो बता तो देंगी भाई, मानना थारे हाथ में है। अच्छा, हम 15-20 भाण इकट्ठे हुए हैं और बे तमने भी सब ने, जो भी सुनो हो, देखो हो, सब ने कहें, इस बात पर ध्यान दियो बे थोड़ा। हम एक अपनी पुरानी उसने उल्टी लाण की कोशिश है, क्योंकि म्हारे बच्चों ने ये चीज़ें नहीं खाई हैं। जब इन्हें तम पूरा सामण खाओगे ना, तो अपने शरीर की रंगत देखियो तम। वो एक बात सुनी है ना अपनी देसी उसमें, अपने गामां में, अक भाई झोटे ने तेल प्याया करें, सरसम का तेल प्याया करें झोटे ने, क्योंकि झोटे की ताकत हो अलग, तो वो सरसम के तेल में है वा। देख लो तम, तो इस तेल तै आ जाओ सरसम के तै। और जो म्हारे, हम खुद अपने खेत में सरसम बो के और बाकी बेचें और तेल के पीपे कढ़वा के घरां धर लें, हमने ये खूब कर रखे हैं बे। जिंदगी में कदे सरसम का तेल मोल लेके नहीं देख्या है। और अभी तक कोशिश थी, अब थोड़ा सा इधर उधर हो गए थे, दूर चले गए थे, फर्क पड़ गया ना। तो तेल के दो पीपे रखें और खुल्लम कितना ही भी खाओ। तो आज उस बात पे शुरू करते हैं। मेरे साथ की बाणो, साथ मिलियो वे साथ में, क्यूकर ईब के न जो अपनी हम बेटियां की कोथली देंगे और म्हारी बहुआं की आवेंगी, समझ गई ना बे सारी बाण? नहीं तो हम अपनी बहुआं धोरै ये जो ये 70 चीज लेके आवे हैं, इस ऐसे घी के या तेल के कुछ भी घेवर, ये बंद करेंगे। घेवर बंद नहीं करेंगे, यो घेवर बंद करेंगे जो यो मार्केटों में चल रहा है यो। चाहे इसने खोए का कितना कहे जाओ तम, खोए का, खोया तमने देख्या है वो क्यां का कड्डे है? बता दो बे मेरी बाणो। वो चल रहा है सब कुछ, पर ये जो 70 बीमारी हो रही है ना, ये इन के कारण हो रही है। अब हम मटर पनीर बनावे हैं, पालक पनीर बनावे हैं, बे मैं तो अपनी बताऊँ हूँ, बे शादी ब्याह में कित्ते चली जाऊँ, मैं कद्दे मटर पनीर खा ही नहीं सकती। क्यों? वो पनीर मैंने देखे नहीं रहा क्यां क्यां तै बनता, मैं नहीं खाया करती बे। चाहे किसे म्हारे घर क्यां ने बूझ लियो। ब्याह में सिर्फ एक किते मन्ने हरा साग दिख जा, वो तो मैं लिया करूँ, अर एक अपनी वादी मेसी रोटी, चाहे किसे की जलेबी धरी हो, चाहे किसे के 15 ढाल के गुलाब जामुन, रसगुल्ले, कुछ धरा हो, ये मेरी बहू से पूछ सकते हो आप। ये कुछ दिन से है ये चीज़। जब हम थे छोटे या शादी नहीं होली थी, सब क्यां खा जाए थे, पर क्यों खावे थे? उड़ै कुछ नहीं थी ये चीज़। लाडू, जलेबी, गुलदाना, पाछे सी ये गुलाब जामुन बनन लागी थी, ये भी खाई है। पर जब ताईं बेरा कोनी था, नई चीज़ थी म्हारे लिए ये। हम सच सच बात बताऊंगी तमने, मन्ने किसे शादी में जीमती दिखा दियो तम। बस इतना जरूर हो है, जाना पड़े है। एक जो कोई माड़ा सा कम ठंडी का ब्याह पा जा, तो मेरी एक सबसे अच्छी फेवरेट चीज़ है दही बड़े, दही भल्ले भी बोले हैं जिसने। और ले बे बहनों, जब तक अपना था मैं करती थी, अभी तो बच्चे कर रहे हैं भाई, मैंने हमेशा दही बड़े अपने आप बना कर खाए हैं। दही जमा ली, 2 किलो की जमा ले, छका दे कब न्यू, तरसते नहीं रहना चाहिए चीज में। ओट डोंगा भर के दही जमा ली मेरी बाणो, अर जितने खांते जा खाणी है, चार प्राणी हैं, चारवां की एक डोंगे में काढ़ लो अर वो पाणी में बगा दो, पाँच छः जितने भी बगाणे हैं। अर उसके में डाल के सारी चीज, मसाला जो भी डालना है, और लास्ट में वो गेर दो अपने भल्ले, डाल दिए एक एक होके सबके ऊपर। इमली की चटनी कभी भी बाहर की मत डालो। आज तक मन्नै सब कुछ देख्या, न्यू आवे है वो पिचर पिचर सॉस भी हुआ है, एक और सॉस के उसने के कह सब्जी में पड़ा हुआ, टमाटो सॉस तो एक न्यारी, एक और है। मैं तो इन पर ध्यान नहीं दिया करती कि परिवार में बच्चों को बोल नहीं सकते। इतना जरूर है कि भाई हाँ, घणी गंदी तो खाण नहीं देते, पर खा हैं, नहीं मानते बालक, क्योंकि उनकी मम्मी अर मॉडर्न हो रही हैं, बालक के करेंगे? तो मेरी बहनों, मैं जिस बात पै आऊँगी, उस पै आऊँगी, दे मैं क्या, ये तो खत्म ना होने वाली चीज है। घेवर, घेवर जागा कोथली में, ये हम अपनी बता रहे हैं, जिन हमने बतलाए हैं। घेवर जागा कोथली में तो घरां बनाया हुआ, नहीं तो नहीं। अर अगली कोई बुरा मानेगी कि म्हारी छोरी की सासू बुरा मान जा, बे बेशक मान्या रहिए चौधरण, सड़ी चीज नहीं आवेगी और किसी की बनाई हुई। देखो ना तुम दुकानां पै हलवाइयां के कढ़ाई में कै कै दिन का तेल चाल रहा है, तो ये बीमारी क्यों आ रही है म्हारे सबके? म्हारे बड्डा के ना थी, सब कुछ बण्या बनाया खाणा, बनाणा कुछ नहीं। सुहाली, शक्करपारे, मीठी नमकीन सेल, बहनो, ये अपनी बनाई हुई। म्हारे तो गुलगुले भी जाया करते। गुलगुले तो एक आंडी चीज हो ना, सारी बड्डी लुगाइयां नै आया करती ये बनाणी चीज है। ईब तो बनावा बेशक से, इस पर माता मूता पर अपना रे कादी पर वो स्वाद नहीं है। इतने मोटे गुलगुले, इतने, अरे फोके, इतने नरम, निरे गुड़ के, अर अपने सरसम के तेल में, और ओड ओड टोकरे भर के धर दिया करते गुलगुले के, मेरी बेटी हो। एक एक महीना खाया करते। हमारा खाणा बताऊं के? गुलगुले की गेल्यां ठानते पाँच छह गुलगुले काम करया करते। खेत में तै आए हैं, भाजे भरोटे ल्याए, न्यार ल्याए, आंते दिख्या टोकरा धरया छिक्के पे, तारे पाँच छह गुलगुले और भरया डोंगा सीत का, गुलगुला और सीत। ये था खाणा। मेरे तो इब भी डूंडे मारे उस चीज के। न्यू अब रोटी राटियां तो कोई मतलब नहीं, वो गुलगुले खा लिए और गुलगुल्यां का और पूड़ियां का न्यारा न्यारा चून पिस्या करता घरां। गुलगुल्यां का कुरकुरा थोड़ा मोटा मोटा और पूड़ियां का बारीक। सुणो ना भी ये बात, तुम कर दोगी सै किसे में हिम्मत है, और हमने पीस रख्या है यो। बेसन पकौड़्यां का कुरकुरा पीसा करते हम। अपने घर की चाकी थी, उनका म्हारी बेटी की ओड टोकरी तले उसका बिछा दिया एक ओढ़ना म्हारा। भाई छोरी का जा नया बांध्या करते, बहू की लाड कोथली जा, जब उसमें नया घाल्या करते, नए में बांध्या करते, लाल लाल में, चुंदड़ी हो चाहे वाल हो। उस टोकरी का में सुहाली, नमकीन पूरी, मीठी पूरी भी, सौंफ सांप गेर के तम के जाणो हो वो खाणे, वो पूरी होया करती। और न्यू ठाठा बाज लिया करते, उनको ऊपर कुछ धरना नहीं, उनमें इतना टेस्ट होया करता। फिर शक्करपारे, शक्करपारे नमकीन भी, जमाण, सौंफ, बेबे चार दाणे मेथी के भी, ये होया करते म्हारे उसमें पूरियां में, नमकीन पूरियां में और शक्करपार्यां में। ये म्हारी चीज होया करती कोथली ताईं त्यार। अर न्यू ना दिया करते माड़ी मोड़ी। कुणबे देख्या करते, मैं बड्डे कुणबे में ब्याह रखी हूँ, तो उसका बड्डा ही टोकरा आवेगा। इतना भी ध्यान रखना पड़या करता। क्यों? आस पड़ोस मोहल्ले में बांट्या करते सब। रुका बेरा पाट जाया करता, फलाणी की कोथली आ ली है, तीजां की कोथली आ गई बे, संधारा आ गया बे, सब का बेरा होया करता। चार चार बड्डे पतास, वो जरूरी थे वे, पतास जरूर थे। घेवर, मेरे तो ब्याह तो 5-4 साल पाछे देख्या बे मन्ने तो। मेरी तो कोथली आई, मन्ने तो देख्या नहीं था जब ताई। पाछे गामां में कढ़ाई चढ़न लागी है घेवरां की। वो घेवर तो बे सै कोनी धरती पे। कोशिश करूँगी, मैं फिर जाऊँगी तो मैं 5-4 दिन खातर आ रही हूँ। थोड़ा मेरा इलाज चल रहा, बाकी मैं तो उड़े जाऊँगी, मेरा काम रह रहा है। अर बतला के आ रही हूँ बे घेवर आड़े बनेगा, घेवर आड़े बनेगा। इस पर एक छोटी और बात बता दूँ तुमने, घेवर आड़े बनेगा, मतलब म्हारे घेर में बनेगा। दो सासू बहुआं की लड़ाई माच गई बे घरां, सुनियो बे। वा बहू बोली, ले सर इस खटोले नै आड़े घाल रहगी देहळां के बिचाले, इसने बगाऊंगी तेरे ठा कै नै। तो उस पर बात याद आगी मेरे या के घेवर आड़े बनेगा घेर में। तो वा मेरे न्यू बात याद आगी बे, सासू बहू की लड़ाई में माड़ा मंदा पड़ गया काम। बोले, मैं देखूंगी तेरी खटोले नै तू आड़े घालिए। सासू बोली, ले इब तो मंदी पड़ रही है। नै बोली, ले बेटी, तू भी धार लिए, खटोला आड़े घलेगा देहळियां में। तो मेरी बेटी हो, या सिया की बात सै, खटोला उड़े घल्या बुढ़िया का, अर घेवर उड़े बनेगा, जित मैं बता के आ रही हूँ। मोहल्ले के पड़ोस के चाहे गाम भी आओ, कोई बनवाओ, अपना अपना सामान ल्याओ अर अपना बर्तन ल्याओ, जिसकी चाशनी चढ़ गई उसे की। यो हमने इतने करना है यो काम, क्योंकि मन्ने मौका मिल रहा है इतने गाम में रहने का। मेरा घर पूरा नहीं हो लिया, अबे मैं बीमार होगी बीच में, ये माड़ा आ रही हूँ, 2-4 दिन रहूँगी कि मेरा चल रहा है काम। तो मेरी बेटी हो, बहू हो, हम तो थोड़े से दिन के हैं लाडो, तम शुरू कर दो इस कर्म नै। देखो फिर तम अपने घरों की शान शौकत, शरीर की चमक, सारे सामने तम तेल के गुलगुले अर पूड़े खाए जाओ, फिर अपना चेहरा देख लियो, भीतर की सारी बीमारी दूर जाएगी। अपने घर के आटे तै करके देखो। इब जब तमने जरूरत हो तो मन्ने बता दियो कमेंट करके कि म्हारा भी घेवर बनवा, बता दियो। न्यू एड्रेस दे दियो मन्ने, हम उड़े पहुंचवा दूंगी, चाहे मन्ने आप आणा पड़ो। पर घेवर बनावेंगे इक्कन वो, जको हलवाई उसा ए मिल गया तै। पर इसा घेवर मन्ने पा नहीं लिया, कितने साल हो लिए। इस कारण मैं घेवर नहीं खाया करती हूँ, चाहे किस्से का कुछ आ रहा हो। मेरी बहू की कोथली में दो ढाल के घेवर आवे हैं, 20 साल हो लिए इनके ब्याह ने, मेरा अलग से आता है। मेरी चौधरण और मेरे वो बेटे समधेटे मेरा न्यारा घेवर ल्यावे हैं। आते ही न्यू कह देंगे, बे यू डब्बा मौसी का है, इन्हें मत ना खोलिए। तो वो मन्ने खाणा न्यू पड़ा कि वो मेरे लाड से आ रहा है, कत्ती लाड तै। बाकी मन्ने पसंद नहीं है कोई भी घेवर। हाँ, उसमें तो मैं जरूर खाऊँ थोड़ा बहुत, बस थोड़ा ही बहुत। तो मेरे बेटियों, इब के हम घेवर बनावेंगे अपना, देखते हैं, एक जनी का बनेगा पहले, जैसे मेरा वो ठीक नहीं बना तो मेरा ही रहेगा ऐसे, औरों का नहीं होगा फिर। और अपनी बेटियां का देंगे तो वो घेवर देंगे, जो नहीं बना उसा ए तो मैं तो दूँ नहीं बे, ये बहू बेटे कर ले जाएंगे परचो थोड़ा रामत खोए खाए के। ये सुहाली गुलगुले दोनों ढाल की पूरी बेटी, शक्करपारे दोनों ढाल के, वो खुरमे टाइप है। मैं इसे बना दूँ बेटी, तम देखती रह जाओ। आजकल बैठा नहीं जा रहा मेरे तै, ना मैं वैसे खुरमे बना दूँ, दूर धरे न्यू लागे, ऐसे ऊपर बूरा जमी हुई उनका। वो तो हम वह दूंगी मैं इक्के अपनी बेटी की कोथली में, ये मन धर रखी है और इसको हम ख़त्म करेंगे। सुनो ए मेरी भाण बेटियों, फिर मैं बंद करूँगी। मन्ने कमेंट में न्यू लिख दियो, कौन कौन सी बेटी मेरी, भाण मेरी, बहू मेरी तैयार है इस बात में। शुद्ध चीज खाणा बेटी, एक महीने सुहाली खाइयो, तम न्यू कह दो कर लो, एक महीने की सुहाली तार के मैं दे दूंगी। ठाइयो तड़के इतनी सॉफ्ट है, चाहे अपनी बिना दांतां की सासू ने भी खुआ दियो, एक बार न्यू करेगी मुंह ना, फिर आपे घुल जाएगी। मैं भी न्यू हूँ, मैं कौन सी दांत से मेरे, पर मेरी सुन लो, यो करना है के यो काम। चढ़न दो कढ़ाई बेटे 2 दिन, उतरन दो निरी पूरी, नहीं ये सुआली। और ऊपर पाइया, पाइया का बाट, 2 सेरी बाट, जो लोह के होया करते बाट, मिल जाए एक आधे पंसारी पंचूरियां के पा जा हैं। 100 ग्राम का भी, 500 ग्राम का भी, सारे मिल जा हैं। सुआली बनाई, बेली, उसको ऊपर वो मारा बाट, वो डिजाइन बन गया। तुम देखिए तो एक बार करके, घणी ना बना तो थोड़ी सी देख लो, उसके डिजाइन तो जी कर जाएगा थारा खान ने। डिजाइन जड़े ताई आ गया, वो राख लो, बाकी चक्कू तो काट दो, उसने दूसरे आटे में मिला लो। सुआली, सुआली, नमकीन मीठी पूरी, नमकीन शक्करपारे, मीठे शक्करपारे, कुछ नहीं लागता उनमें। बना के और रोट काट दो बेटी उनने। आध्या के नमकीन बना, आध्या के नमकीन करो, आधे मीठे बना लो, चाशनी में छोड़ दो सारया ने। शुद्ध तो चीज़ है। और खांड की चाशनी बनाओ, चीनी का लोभ मत चाहो, देसी खांड बतेरी मिल ले बेटी। सूंघ ले उसने हाथ पर धर के देसी खांड ने, इतनी सुथरी महक आवगी देसी होगी तो। नकली बतेरी बट्टा है, बिक्का है नकली। चीनी की बनाई हुई खांड बोले हैं ये बेचण आले, कद्दे मत लियो। सूंघ लो धर के, वा माड़ी सी पीळक पे पावेगी, और जो नकली है वा धोळी पावेगी चीनी की। ये ध्यान राखियो। इन और चीज़ां छोड़ दो, खांड खाओ अपनी, चाह भी खांड में बनाओ, चीनी तो घरां ए मत राखो। कदे तो ठीक नहीं थी या, पर न्यू चलता आ रहा था जब ताई माणसां में ज्ञान थी, इब नहीं है। गाम में तो मैं आई हूँ ना भाणो, वो लुगाई देखी है मन्ने जो स्वस्थ थी, उनका भी शुगर खान पान के कारण, खान पान के कारण है। और इब जिस तरह मैं जिस कंडीशन में आई बाड़ा आ रही हूँ इलाज करवाने, वो मेरे भी खान पान के कारण है, मन्ने बेरा है। तो मेरी बेटी हो, इब के चढ़ा दो कढ़ाई बेटियां ताई, चलण दो अपनी पुरानी कोथली। देखो टूट के पड़ेंगे सब, पड़ोसी के दोगे ना चार सुआली और चार गुलगुले, एक एक पूरी मीठी, एक एक नमकीन और इतने शक्करपारे। तुम देखियो तो एक बार, जो उनके घरां टोए भी पाओ तो, और घेवर दे दियो। इब दिखे दो हो, घेवर ले जाए बालक बस, और आम ले जा, संतरे, चीकू, कुछ ले जाओ, पर मिठाई तो एक वो घेवर है, और वो सबसे सड़ी हुई चीज़ है, मान लो तुम ये। अरे नहीं तो मैं क्या थारे ते न्यारी हूँ, मन्ने क्यों ना अच्छा लगता हो घेवर? चाहे 15 डिब्बे धरे हों घरां में, खोलूँ भी कोनी, मैं नहीं खाया करती बेटी, मन्ने अच्छा ही नहीं लगता। अपनी बहू बेटियां की कोथली चुचकार के धर दूँ, मेरा अच्छा रहा वो खा लूँ, मैं नहीं देख्या करती हूँ। सूख जाओ चाहे धरा धरा। नहीं, पर इब के यो काम कर लो, लंबा होने लग रहा बेटियो, के मेरी सारी, मेरी भाणो और बेटियो और बहुओ जो भी हैं, अपने घरां फोन कर दो। छोरी का फोन आ गया, बहू का माँ धोरै चल्या गया, माँ मेरी या कोथली दिए, देणी पड़ेगी उनने। तम यू काम कर दो इबके ना। भाई म्हारे तो अपने घर के सरसम के तेल की ये चीज़ आनी चाहिए। और 2-2, 3-3 किलो बेटे भाई फ्रूट की जगह आम भी ले जाओ अपनी, क्योंकि सीजन है, आम ले जाओ कितने, और कुछ नहीं, दुकान तो और कुछ नहीं लेना मीठी चीज़। ये अपने घर घेवर नहीं है ना, कोई बात नहीं, जो लाना देगा वो मन्ने बताइयो फिर। अब जो कर मेरी बहू का आ गया और घेवर नहीं आया और सुवाली हैं, तो मैं ये कह दूँ घेवर क्यों ना दिया? जो या बात कहेगी वा नीचता पर उतरेगी। अपनी प्योर चीज खाओ अपने घर की, और एक महीना खाओ गुलगुले, इसे नरम पावेंगे ना खराब हों। और दही की बना लो लस्सी, नमक और जीरा और सब कुछ उसमें छोंक, डोंगार ला के लस्सी में, उसके साथ गुलगुले खाइयो, क्योंकि सैं तो गुड़ आटे के ना उसका चिकना सिद्ध है। और तम और चिकना खाकर सीत पी लो, तुरंत गला पकड़या जागा। ये बात इबके न मान ली हुए। शुरुआत हो जाएगी फिर। जाग ले गेड़े में थारी छोरी की सासू न्यू नी कहे, दे चौधरण म्हारे दे तो सुवाली गुलगुले दिए। ये और भतेरे पड़े हैं, जिसने खाणे होंगे, ले आवेंगे दुकाना पर तै। तो यह चीज मान लो और ले होवेगी, पर करे कौन है? तुम दो चार कर लो इबके न। अगले गेड़े में देखियो, थारा एक महीना पहले फोन आने लग जाएंगे। कौन बनावे? खूब हाथ की है ये चीज, खूब हाथ हुआ इनमें। सुहाली गुलगुलियाँ का, सुहालियाँ का आटा गूंथोगी ना, ये ल्या करें ये। इब सै किसे में इतनी हिम्मत, अक उसके चूनो सिण देगी। बेचे चूनो सिण आला एक ला लियो। भतेरे हैं माणस करण आले जो करिए ब्याह शादियां में पूरियां का करया करें। पर इब के लिए यो काम कर लो, 10-5 भी कर दोगी ना, फिर 10-20 का घरां जागा वो लग टेरा। अगले गेड़े में देखियो रुक्का नहीं पड़ जाता है। वो म्हारे तो सुहाली दिए चौधरी ने, हमने कौन चाहता ही घेवर पेवर। अब चाल पड़ेगा फिर यो, और खा के शरीर मजा लेगा, तेल की चिकनाई जाएगी शरीर में, बिना सेधन की, घर का तेल, घर का भी नहीं है ना किसे का, सरसम लेके अपनी और उड़े कोल्हू पै कढ़वा लियो। सरसम के सब कहे हैं बेबे, खेती के सब करे हैं। ये हर बाजार में है ये तेल काढ़ने वाले, अपनी सरसम ले अपनी पसंद की, नहीं तो ये तो तरे के भी लिकड़े हैं, छोटी झार के भी लिकड़े हैं, ये मन देख्या है। बेशक अपनी बोरी सरसम लो, असली सरसम की, और फिर कढ़वाओ तेल है तेल। जिंदगी में क्यां का छोंक मत लाओ तुम, एक दाल न छोड़कर हरे साग न, इसमें तो लाओ देसी घी का, दाल क्यां की भी हो चाहे, और हरा साग, इसमें बेशक टिंडी का भी ला दो छोंक, जलता रहे जितना जलेगा। बाकी भी के यू काम कर लियो बे, मेरा तो बहुत लंबा हो गया बे, माफी दियो, पर ये सुहाली याद आ रही है करड़ी, और यो काम तमने केन करना है तीजा ने, 2 दिन पहले तार लियो, इतना ऐसी दब जाएंगी वो नरम, और फिर देखियो। सब ने राम राम बे, मेरी भाणा ने दोबारे, और बेटी हो बहू हो, इब केन कर लो यो काम, अपनी माँ ने कह दो, म्हारी कोथली दो तो या दियो, और थारी ननद की जो घरां है, वो तम दियो। देख, फेर आप चाल पड़ेगा बेटी, ये एक सुहाली किसे ने खाई, पड़ोसिया ने जिसका जागा लग टेरा, फिर देख लियो तम, ले गारंटी तो कहूँ तमने या बात। सदा सुखी रहो मेरी बहू बेटी हो, करियो यो काम, मैं राजी हो जाएंगी। और थारी या परंपरा टूट जाएगी घेवर आली। हट, क्या घेवर है, सड़े घी का। सदा सुखी रहो बहू बेटी हो, करियो, करियो भाई, करियो यो काम। मेरा तो खाण नै भी जी कर रहा है, सच्ची बताऊं बेटी, मैं तो बनाऊंगी, चाहे मेरे टूट रहे हों कति। जब भी बहू करेगी, मैं बताती जाऊंगी। सदा सुखी रहो बे, सदा मुझ थारे सारे त्योहार, ये बीज बिखरेगा त्योहार का, सारे त्योहार थारे खुश मंगल होए।